दोस्तों, आज आपने एक बात एड़ी बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणावां कि देखो, इण संसार रे मायने सौतेली माँ हुवे, बा कदे भी बच्चा जो उण सौतन रा बच्चा हुवे, बानूं कदे ही प्रेम नी राखे। कोई लाखों करोड़ां में एक हुवे, बा कोई राख सके। बाकी आ एक इण कलयुग रे मानखे रो कारण है कि भाई, जद तक पिता है जको खुद री जकी जन्म री देवाळ माँ जद तक जीवित बैठी है, जिते तो वो पिता बाने बेटा बेटियां ने आपरे सीने हूँ लगाई, ओ म्हारो बेटो, आ म्हारी बेटी। बेटी कांई है म्हारे घर में तो आ लक्ष्मी है। और जिण टाइम रे मायने अगर माँ ने 100 वर्ष पूगगा और वो पिता दूसरी शादी कर और दूसरी शादी करन वो मौसी माँ पत्नी सौतन लेन आ जावे नी, तो बा आवता ही कही, हे पति, ए थारे आगला जको पत्नी रा टाबर है, आने या तो आने नाना ने छोड़ दो, या आंरो अलग मकान में रेवास कराई दो, बाकी आंरे साथ रे मांई मैं नी रहूंला। मैं तो म्हारे खुद रा जका पेट रा टाबर होवेला, बांरो हीज राखूंला। तो देखो दोस्तों, कित्ती द्वितीय भाव राखे, आ भगवान रे भी मन नी भाया करे। तो देखो, अगर दुनिया लाख बुरो सोच ले और भगवान री अगर बिण माथे मेहरबानी वे, तो बिणो कोई भी बाल ही बांको नी कर सके। और बेटी तो कह नी, चार ही युग रे मांई विद्वान लोग कहता, बेटी सदाई अपकर्मी हुया करे। तो इण टॉपिक माथे आपने बात सुणाऊं कि सौतेली माँ उण बेटी रे साथ में केड़ो व्यवहार करे और बा बेटी अपकर्मी वे न भगवान महादेव री भगत हुवे तो भगवान उणरी किकर है जको लज्या राखे। रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू दोस्तों ने मैं लणाऊं गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माताजी री, नूण प्रणाम, जय महादेव री, जय श्री राम। तो दोस्तों, पूरी कहाणी सुणजो, आधो अधूरो ज्ञान काम रो नी हुया करे। इण वास्ते आप सभी सज्जनों ने म्हारो एक निवेदन है कि जो चैनल माथे नया मेहमान हो, वे चैनल ने सब्सक्राइब करजो। आप लोग इत्तो म्हारे ऊपर प्रेम राखो और आप लोग म्हारी हेल्प करता रहो, मैं आप लोगों री सेवा रे मायने 24 घंटा हाजरी देतो रहूंला। तो अब सुणो आपरे सामी बहुत ही अच्छी आ ज्ञान री बात। तो हरेंद्र जी, एक समय री बात है। हाँ सा। तो देखो, एक प्रतापगढ़ नाम रो एक नगर हो। अरे। तो उण प्रतापगढ़ रे मायने एक सुजानमल नाम रो एक सेठ रेवे। अरे। तो देखो हरेंद्र जी, वो सुजानमल रेवे तो बिने जको घरे किराणा री दुकान, क्यों पुराणा समय रे मायने ओई सामान होतो, गुड़ न खोपरा न फिटकड़ी न हल्दी दाणा, ए बाकी फेयर एंड लवली न बोरो प्लस तो पहला मिलता कोई नी हा। अरे। तो हरेंद्र जी देखो, अब वो सुजानमल आपरी गृहस्थी चलावे, धीरे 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 बातां रा दिन तो बेगा ही जावे। तो देखो, वो आपरे पिता रे एक ही बेटो हो। अरे। तो हरेंद्र जी देखो, सुजानमल बहुत ही मतलब यूं शरीफ टाइप रो आदमी हो। अब उणे माता पिता सुजानमल रो है जको ब्याव करियो, तो बा लड़की भी बहुत संस्कारवान ही और बहुत ही समझदार ही। तो सुजानमल री माँ केवती, हे बेटा, अब थे बींदणी ओ घर है जको संभाल लो, अर मैं तो बूढ़ा हाँ, 1 मिनट रो ही भरोसो नी है। अरे। अर मैं जे घोड़ियो खड़ी दां, तो बेटा तू घर रे माई है जको लेण देण संभाल ले, तो मने ही म्हारो नेचो हो जावे के भाई म्हारे बेटे रो घर है जको आराम हूँ चला सके, दोई धणी धणियाणी एकदम सक्षम हो जावो, तो मने कोई बात रो सोच रेवे कोई नी। अब हरेंद्र जी, बातां रा दिन तो बेगा ही जावे, धीरे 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 समय वधितमान होतो गयो। होयो 12 महीना, 2 साल, 3 साल होया, अर भगवान री कुदरत होया करे देखो। अरे। तो हरेंद्र जी, अठीनूं उण सुजानमल रे पिता 2 साल पहली गुजरिया, अर 2-2.5 साल बाद रे मायने वा बूढ़की है जको बा ई स्वर्गवास होय गई है। अब देखो हरेंद्र जी, सुजानमल एक ही भाई हो और आपरा दोई पति पत्नी घर रे मांय प्रेम भाव हूं रेवे और आपरो गुजारो चलावे। अरे। तो हरेंद्र जी, धीरे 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 के समय तो वधितमान होतो गयो। अगर घर रे मांय पति पत्नी प्रेम भाव हूं रे तो उण घर रे मायने लक्ष्मी है, सुख है, संपत्ति रिया करे। और हरेंद्र जी, अगर पति पत्नी दोनों ही रोजाना ही एक दूजे माथे रीसां बळे, खटपट खटपट घर में गांगरो चलतो रेवे, तो बिण घर में कदी सुख पावे कोई नहीं। अब हरेंद्र जी, अठीनूं देखो, एक भगवान री एड़ी कुदरत हुई है और सुजानमल बहुत ही शरीफ आदमी हो। तो अब उण सुजानमल रे पत्नी 4-5 साल तक गर्भवती नहीं हुई कोई। देखो, आ ई एक ईश्वर कुदरत है। अरे। अब अठीनूं बाने आशा बंधी, सुजानमल बड़ो राजी हुयो, उणी पत्नी बात करी के आपणे ऊपर भगवान री मेहरबानी हुई है। और अब देखो सा, लड़को लड़की बा तो एक भगवान री कुदरत हुया करे, पण मने विश्वास हुयो है के भाई नमे महीने भगवान आपणे संतान जरूर देवेला। अच्छा। अब हरेंद्र जी, धीरे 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 बातां रो समय तो बेगो ही गुजरिया करे और दिनों दिन है जको 9 महीना हुया। अर आपने कहूं सुजानमल रे पत्नी बा एक लड़की ने जन्म दियो। अरे। तो बा जिण टाइम में गर्भवती है जको बा कष्ट में आई, उण टाइम रे मांय सुजानमल जाय परो अर गांव रे मायने एक अच्छी जाणकार कोई दायण ही, बिने दाई मां ने बुलान लेन आया। और कोई पुराने समय रे मायने छोटा मोटा घासा न बीजा न एड़ी दवाइयां होती बे पाई, तो बिने बहुत ही ज्यादा है जको शरीर में कष्ट हुयो सुजानमल री पत्नी ने। तो अब वा लड़की जन्मी तो देखो, ओ भी एक कर्म योग, कर्म गति बलवान हुवे हरेंद्र जी। अरे। अब वा लड़की जन्मी न जन्मतां ई है जको उण सुजानमल री पत्नी उण बच्ची ने जन्म तो दे दियो, पण खुद हीणी मीणी मोली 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 रेवे। अरे। अब वा 2-4 दिन तक कोई खाणो पीणो बीजो कुछ नहीं और गुम झेलियोड़ी सूती रेवे। ओ तरीको देख और हरेंद्र जी, सुजानमल ने चिंता हुई। अरे। अब सुजानमल अठी अठी गियो, कोई जाणकार नाड़ी वेद हा, देसी वेद हा, जका ने बुलान लायो। पण बे देखन बोलिया, इणे शरीर में कमजोरी ज्यादा है। और सुजानमल जी खाणो पीणो आ छोड़ दियो तो कह नी अन्न माथे काया खड़ी वे है। और म्हे दवाइयां देवां सा, दिन घातणा तो म्हारे हारे नी, आ तो एक भगवान री कुदरत है। पण थे दवाइयां देजो, अर वेद बहुत अच्छो जाणकार हो। 5 दिन म्हारी ए दवाइयां ले ली, अर इणे दवाइयां सही तरह हूं है जको शरीर में पहुंच गई, तो इणे कांटो ही भागे कोई नहीं। अर 5 दिन पहला जे इणे गड़बड़ होगी, तो म्हारे आ बचावणी हारे नी है। अरे। अब हरेंद्र जी, कह नी ईश्वर कुदरत ने कोई है जको पहुंचिया नी करे, और जो भगवान विधाता लेख लिख दिया, बे एक रत्ती टले कोई नहीं। अब अठीनूं आपने कहूं हरेंद्र जी, अर धीरे धीरे 2-3 दिन निकलिया, अर एक दिन सुजानमल री पत्नी रे एकदम तकलीफ हुई जको कई दूर तक तो हाय त्राय मचाया, अरे मरूं हूं रे, अरे मरूं, राम जाणे उणने कांई तकलीफ हुई। अरे। और आ तो 1 घंटे के बाद रे मायने जको प्राण तज दियो है। अब हरेंद्र जी, सुजानमल रा तो हाथे ही गी न पगे ही गी, हे भगवान। और ईश्वर कह नी, ईश्वर री गाय होन बोला, अधबेई रे मायने हरेंद्र जी किणो ही घर भाग जावे, जकनो कोई राम रूठियोड़ो वे, उण माथे ओ कष्ट पड़े, बाकी टाळे भगवान एड़ी बैरी दुश्मनी क्यों करे? हाँ सा। अब हरेंद्र जी, ओ तो घायल होय परो न आंगणा रे बिचे पड़गो। ए भगवान, थे ओ काई करियो? अठीने तो मारे 5 दिन री है जको घर रे मायने बच्ची, बच्ची री माँ है जको अठूं उठ रवाने होगी। तो अब इण तरीके इण बच्ची रो पालन पोषण करनो बड़ो दोरो होय गियो है। अब वो हाय-त्राही मचावे, कूकण ने लागो। आड़ोसी पड़ोसी आया, पूछ्यो, रे भाई सुजानमल, काई हुयो? अर गांव रा न आड़ोसी पड़ोसी लुगायां सब आन कह्यो, ओ हो हो, वा रे भगवान, वा रे ईश्वर, देखो थे। अर बिचारो कितो शरीफ आदमी, केड़ी लुगाई समझदार ही, पण आ इता ही दिन लिखाया हा। आ कुदरत रो खेल तो किने हारे है कोय नी। अब हरेंद्र जी, सुजानमल रे माथे दुख रो पहाड़ टूटन पड़ियो, इणूं बत्तो दुख काई होया करे। अरे राम। उणी टाइम रे मायने सुजानमल हाय-त्राही मचावे, भाई सैण रिश्तेदार बे हगळा ई आया और जो संसार री रीति वे ज्यूं करिया। अब अठीनू है जको बिणी बा पत्नी रो संस्कार बीजो कर दियो, और 12 दिन हिंदू सनातन धर्म रीतियों बिने वो जको नेम हो जको प्रक्रिया करी। अरे। अब उण बाद रे मायने अर पड़ोसणियां आन कह्यो, सुजान जी, एड़ी बात है, अपणे रीत हुया करे, अर थारे आ लड़की हुई है, अर सूरज पूजा रो कारण वे जको कोई महाराज ने पूछ परा, अर इण लड़की रो है जको कोई नाम भी राख दो और सूरज पूजा रो दस्तूर हो जाई। देखो, हरी कुदरत है भाई, आ तो किने हारे है कोय नी। अब हरेंद्र जी, सुजानमल देखन बोलियो, काकी सा, एड़ी बात है, अर नाव तो हमें राखियोड़ी है, भगवान ही है जको नाव रखाई दियो। काई नाव? के मारे आ एक ही बेटी हुई, अर होवता ही 5 ही दिना रे मायने आपरी इणी माँ ही जको जाती री। तो अब आ तो ठा इणूं बत्तो काई दुख हुवे, इणमें भी दुख पड़ियो बेटी में, और मारे में भी दुख पड़ियो। जणा हमें इणो नाम ही दुखणी दिराई दां, क्यों आ तो दुख में ही जन्मी है। अरे। अब हरेंद्र जी, वो सुजानमल बिनो नाम दिराई दियो दुखणी। अब उणो दुखणी नाम दिराई दियो, अर धीरे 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 उण लड़की ने जको बड़ी करे, पण दुकान माथे जावणो हारे नी। अब कणई तो है जको घरे आवे तो गाय दूवणी बिने आवे नी, पड़ोसणियां ने बुलावे। तो बिचारो रोटी सब्जी बणावणी बो तो सीखियोड़ो हो कोय नी। अब अठी अठी हूँ बुला बुलान तो वो कित्ती रोटियां बणवाड़े। अर थोड़ी दूर कोई दुकान माथे जावे, जिते लारे बा बच्ची कूकणी हरू हो जावे। एक दिन और सुजानमल घरे आय परो, उण बच्ची ने गोद में ले, अर जोर जोर कूकने बैठ गो, हे भगवान, अर मने आप इतो क्यों कष्ट दियो? मैं आपरो काई अपराध करियो? अरे। अड़ोसी पड़ोसी हैंग आया, रे भाई सुजानमल, यूं काई तू अणेसो करे? ओ देखन बोलियो, मारे कमावणो हारे नी, हमें आ छोटी बच्ची रहेगी और इण बच्ची री देख रेख करण आली नी है, जणा मारू तो मजूरी वे कोय नी। अब हरेंद्र जी, ओ बैठो बैठो चिंता करे। करे। अठीनू पाड़ोस रे मायने बारे सेठां रे सुजानमल रे ज कोई आगा नेड़ा परिवार रे मायने एक लुगाई। अरे सा। बा आन देखन बोलियो, सुजान जी, मारे एक मासी री बेटी बहन है। बहन है। अर थे केवो जणा अजे थारी उम्र औस्था ही घणी है कोनी, 30 साल हूँ माई हो। अरे सा। अर मारे एक मासी री बेटी है, थारो घर ठीक है, अच्छा घर में होरा हो। अरे सा। और मैं थारे वो रिश्तो कराई देवां। और सुजानमल देखन बोलियो, काकीसा, थे घणा ही हाचा हो, मने तो काई ठा है जको दूजो ब्याव करिया लुगाई मिल जाई। अरे सा। पण मारे इण बेटी दुखणी ने माँ मिले कोय नहीं। है के मैं जे दूजी लुगाई लाऊं तो मारे इण बेटी हूँ बा कदई प्रेम नी राखे। नी राखे। अर आ एक संसार री रीत है। अरे सा। जको मुई माँ आवे तो बा मौसी माँ कदे भी आगली लुगाई रा टाबरां हूँ बा प्रेम राखे कोय नहीं। अब एक दिन कह्यो, दो दिन कह्यो, अर अठीनू हमें हगले बे चर्चा चाले। चाले। के भाई सुजान जी बड़ा दुखी हुयोड़ा है, कहणो मानता वे तो दूजो ब्याव कराई दां। कराई दां। एक दिन रो एड़ो समाजोग हुयो, जो बने सुजान जी रे जको पिताजी री बहन बांरे भुआ हा। अरे सा। बहुत ही समझदार हा अर भगवान री भगत हा, बे आ बात हुणी, बांने हंभाळणे वास्ते आया। आया है। अर बीनी भुआ देखन बोली, रे हुजाण, अर तू म्हारे भाई भतीजो लागे है। लागे है। अर तू जे आज दुकान माथे जावे तो थारे तो आज ही घर रे जको ताळो लागगो। लागो। तू बेटा म्हारो कहणो मान, दूजो ब्याव कर ले, जको पाछो थारे डेरो जम जाए। अब घणो ही हुजाण ना दी, पण बा भुआ देखन बोली, मैं बूढ़ी 80 बरगी हूँ। अर मैं तने कहूँ म्हारी बात, तू भतीजो है जको म्हारी बात तोड़जे मती। अब हरेंद्र जी, बे काका बड़ा न पड़ोसी न परिवार न हगळा ही कह्यो न बिण हुजाण ने कह तू ब्याव तो कर ले। अब बातां रो समय तो बेगो ही गुजरे। अर हरेंद्र जी, दसेक दिन है जको आडा पड़िया और बरात बणाई परा ने लेन गया। पहाड़े ज एक है जको रेवतगढ़ नांव रो गांव हो। गांव हो। उण जगह हुजाण जी ने परणा लेन आय गया है। तो देखो, बा दूसरी पत्नी लेन आया, अर बा देखन बोली, एड़ी बात है कि जे थारे घर मांडणो ही हुवे, तो इण छोरी ने ठीक है भाई, रोटड़ी बणान तो कांई ठा हूँ दे दूंला। पण थे कह दोला के थे पीर जावो तो हाथे ले जावो न हरदम निंगे राखो, तो एड़ो मैं पराई घर री, पराई माँ री बेटी है, हूँ राखूं कोई नहीं। क्यों के बा थोड़ी खर बुद्धि री ही हरेंद्र जी। अरे सा। और माँ रा सही संस्कार बीने लियोड़ा हा कोनी। अरे सा। अब हरेंद्र जी, बा परणीजन आई तो महीनो भर तो थोड़ी घणी प्रेम हूँ री। अरे सा। अर बा छोटकी बच्ची कणई कूकण लाग जावती, अर के बिण छोरी रा कणई तो बाल पकड़ना, अर कणई बिने जको लपड़ मेल देणी। अरे। तो हाव छोटी ही बा तो। अरे सा। अब इण तरीके हूँ बा रोज ही द्वितीय भाव करती। अरे सा। हुजाण मन में जाणियो रे, देखो थे, अर परिवार रे कहणा हूँ केड़ो ऊंधो धंधो करियो। अरे सा। अर बा आपणी आ दुखियारण बेटी है म्हारे, अर इने तो आ मोई माँ आई है, जको पूरी इण माथे तो रियां बळे है। बळे है। अब धीरे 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 समय बीततो गयो और अठीनूं आ लड़की है जको 3 एक साल री हुई। हुई है। उण टाइम में हरेंद्र जी, भगवान री एड़ी कुदरत हुई, जको बा दूसरी पत्नी लायो नी। अरे सा। बिने एक लड़की होई है। है। अब बा आपणी लड़की रो तो इतो लाड राखे। अरे सा। अर घरे गायां रो धीणो जको दूध रे ऊपर बा मलाई आयोड़ी। अरे सा। बिण मलाई रे मांई मिठाण बीजो न्हेक न बाटकी रे मांयने बढ़िया न उण छोरी ने मलाई पावे। पावे। अर घी रा सूरमा खाड़े। खाड़े। अब ऐंठो चूंठो बचियोड़ो अर ठंडी रोटी न सब्जी वे बा बीने दुखणी ने देवे। देवे। पण आ दुखणी धीरे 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 हमजण लागी। अरे सा। अर आ मन में समझगी कि जे म्हारे हक री चीज लिखियोड़ी है कोनी, ज्यूं आ मौसी माँ दे ज्यूं मने जीमणो है। अरे सा। अब वो सुजाण ने घणी रीस आवे रे, म्हारी बेटी हूँ आ है जको इतो विरोध करे। करे। पण वो ही जाणे हमें अधबेई रे मांयने, अर जे आ रियाणो करन जान बैठगी, तो गांव रा केई रे भाई, हुजाण रे मांय लखण कोई नी, जणा इने लुगाई रेवे कोई नहीं। तो वो लोकां लिहाज हूँ हरेंद्र जी, वो माडे ही है जको दांत भेड़े। भेड़े। अब धीरे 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 लड़की हुई, 5-7 साल री हुई, 10 साल री। रे सा। अर अठीनूं 7-8 साल री बा उण दूजोड़ी लड़की बा ई होगी। हुई है। आपस में 2-3 साल री छेटी ही। छेटी। अब बिण लड़की ने आपाळी तो अच्छा अच्छा कपड़ा पहरावे। अरे सा। अर पाठशाला में पढ़ने भेजे। भेजे। और आ पहल पोत आळी लड़की दुखणी, इने हुजाण कह्यो, दोनूं बहन बहन हाथे ही जावे स्कूल तो। जावे। आ देखन बोली, अठे बीच पंचायत नी करणी। अरे सा। अर म्हारूं कोई धंधो होवे कांई, अठे घर रे मांय फू बारा करणा, बर्तन मांजणा, पाणी भरणो, पोटा न्हेकणा। अरे सा। आ छोरी बाहर जावण जरूरत कोनी। अर आ तो एड़ी खोड़ीली है, जको जलमता ही आपरी माँ ने है जको मार दी, अर हमें थे कांई मने मरावो। अरे सा। अब हरेंद्र जी, हुजाण मन में जाणियो, जे इण छोरी ने स्कूल मेली नी, आ घर में कळे करी। करी। तो देखो, सुजाणमल जी मन रे मांय विचार कर परा। करे। अर देखन बोलिया, ज्यूं थारे जचे भागण, ज्यूं तू रे। रे। अब धीरे धीरे हरेंद्र जी, अठीनूं आ लड़की है जको 20 साल री हुई। हुई है। अर अठीने 17-18 साल री बा दूजोड़ी लड़की होगी। हुई है। तो बा तो हर दम मौसी माँ बिण माथे रीसां ही रीसां बळे। बळे है। अर कोई छोटी मोटी बात वे न के हाथ में झाड़ू झिले तो झाड़ू रो बटीड़ मेल दे। अरे सा। कोटवाळ झिले तो कोटवाळ रो बटीड़ मेल दे। मेल दे। आ हाथ जोड़न के, ए मौसी माँ, मैं थारो कई कसूर करियो? अरे सा। थे मने जो काम बोलावो जको ही मैं करूं, ना नी देऊं। अरे सा। अर फिर भी थे मने है जको कूटो, तो आ बात राम जी रे मन भावे को नहीं। आ देख न बोली, आई थू मने हमजावण आली राम जी भगवान जी। अरे सा। तो देखो हरेंद्र जी, आ एक दुनिया री रीत है। रीत है। कवि कह्यो नी, सासू जितरे सासरो। अरे सा। भली चाहे वो कलजुग रो मानखो, ओछी बुद्धि ज्यादा होगी है। अरे सा। बाकी कह नी, जन्म दियो बा माता पिता ने छोड़, अर बा लड़की ससुराल में जावे। जावे। तो सासू और सुसरा ने अगर माता पिता समझे तो उण घर में कदई सासू बहू रे लड़ाई हुवे कोई नहीं। और सासू ही बेटी समझे कि भाई बहू नी है ना, आपां बेटी लाया, लाया। तो घर में कदी द्वितीय भाव नी पड़े। नी पड़े। जणा के सासू जितरे सासरो और मावड़ जितरो पीर। पीर। के जड़ तक माँ बैठी वे, जड़ तक बेटी है जको पीर आवणो घणो ही मुनो कोड वे है। अर माँ ने सोबर पूगा बाद रे मायने ठीक है, कोई काम काज वे जणा एक आधी रात भली जावो। जावो। बाकी माँ नी वे जणा बेटी रो मन पीर जावणो वे कोई नहीं। सासू जितरे सासरो, मावड़ जितरो पीर। अरे जद भोजायां घर आवसी, जोर नहीं चाले म्हारा बीर। बीर। सुगणा बाई जुरावो गायो, ए भाई, अगर जे माँ होती नी, तो मने है जको लेवणे वास्ते मेलती न थे मने भूलगा, 12-12 बरस होया। अरे सा। अब हरेंद्र जी, ओ एक दिन सुजानमल देखन बोलियो। देखियो। के थे यूं करजो, माँ बेटियां घर री राखजो निंगे। निंगे। और मैं जाऊं जको अपणे छोरियां रा कठे न कठे हगपण कर दां। कर दां। अर हमें दोनों लड़कियां है जको शादी रे योग्य होगी। योग्य होगी है। और लड़कियां जवान हो जावे हरेंद्र जी, अर माता पिता देखे अजे जेज करो, 2 बर 4 बर अजे जेज करो, तो पछे बा मर्यादा रह कोई नहीं। और लड़की शादी रे योग्य हो जा, 18 साल पार कर दिया, तो उण बाद में बीने फेरो दे और पराये घर भेज देणी चाहिए। अरे सा। अब ओ है जको देखन बोलियो, म्हारे एक मामोसा है जो बाने हाथे ले जाऊं। अरे सा। अर आ दो ही छोरियां रा रिश्ता करन आवणा है। अरे सा। अरे हरेंद्र जी, आपने कहूं बडभागण खतरनाक तो ही। अरे सा। आ देखन बोली, हुणो टाबरां रा बाप। अरे सा। एक बात म्हारी कान खोल न हुण लेजो। अरे सा। एक तो म्हारी इण छोरी रो है जको नांव लक्ष्मी है। अरे सा। तो इणने मैं रियां वाळूं, इणो नांव थां दुखणी दिरायो, तो म्हाराली बेटी ने लक्ष्मी नी कहणो, म्हाराली ने कहणो सुखणी, आ सुखी है। अरे सा। ए बेटी रे बाप, क्यों रियां बाळे म्हारी उण आगली छोरी ने? अरे सा। कह नहीं, आज हूं म्हारी इण बेटी ने कहणो आ सुखणी है। अरे सा। अर देख लो, घर में सुख हुयो है म्हारे बेटी हुया पछे। अरे सा। और इण मोटोड़ी दुखणी रो जे कठे रिश्तो करो, तो एड़ा घर में करणो के 4 दिन रो उण घर में अनाज ही नी वे। अरे सा। अर बिल्कुल गरीब हुए, ढंग रा दो माचा ही उण घर में लाधे कोनी। अरे सा। एड़ा घर में इण छोरी रो करजो रिश्तो। रिश्तो। आ है खोड़ीली। अरे सा। अर म्हारी छोरी इण सुखणी रो एड़ी जगह रिश्तो करणो जको करोड़पति घर वे। अरे सा। अर पढ़ियो लिखियो अच्छो लड़को वे, अर मोटा मकान बणियोड़ा वे, उण जगह रिश्तो करणो। करणो। और रिश्तो करो पतिदेव, कान खोल न हुण लेजो। अरे सा। हागे गांव रे माई दोनूं बहनां रो रिश्तो करणो, अलग-अलग घरां रे माई। अरे सा। जको आ पहल पोत खोड़ीली जलमी नी, आ म्हारी बेटी ने सुखी होयोड़ी देखी जणा इणा उम्र भर है जको कळपी। अरे सा। अब देखो हरेंद्र जी, बा मौसी माँ कितो उण बेटी हूँ द्वितीय भाव राखे है। राखे है। ओ देखन बोलियो, बेटी री बाप, एक मूंग री फाड़ है, मैं पिता एक हूँ, थे माँ दो बणगी इण छोरी रे। अरे सा। तो दुखणी में और इण सुखणी में काई फर्क है? काई फर्क है? अर क्यों इणो रिश्तो गरीब घर में करावे? करावे। आ देखन बोली, थे हुण लेजो, अर जे ढंग रे घर में इणो रिश्तो कर दियो मोटोड़ी रो, तो हूँ पछे जीवती रहूंला कोई नहीं। या पछे थारे इण बेटी हूँ धकाई लेजो, अर मैं तो म्हारो प्राण तज देऊं। अरे सा। अब बीने आड़ोसी पड़ोसी घणी समझाई, पण आ तो मूर्ख ही जको बात मानी कोई नहीं। आखिरी में सुजानमल काठो कायो होन कह्यो, थे केवो नी, एड़ा घर में ही मैं इणो रिश्तो कर। अरे सा। तो हुण लेजो, बिल्कुल गरीब होणो, लड़को पढ़ियो लिखियो नी होणो। अरे सा। इण दुखणी रो रिश्तो एड़ी जागा इज करणो, आ खोड़ीली है। अरे सा। अब देखो हरेंद्र जी, बा उण छोटी तकी री माँ गुजर गई ही। अरे सा। बा मौसी माँ ऊं छाने छाने ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय शंकर भगवान रो है जको नाम रटती। अरे सा। और हर सोमवार बा व्रत राखती। राखती। अर बीने बा मौसी माँ कहती, जा पाणी लिया तू तळाव माथे। अरे सा। बा तळाव पाणी ने जावती जणा एक घड़ो उठूं भर परो अर महादेव रे मंदिर कने पीपळी ही जो उण पीपळी में बा जल प्रवेश करती। करती। अर रोज आवती न जावती महादेव रे प्रणाम करती। अरे। तो भगवान महादेव री कृपा हुवे हरेंद्र जी, तो बीने तो पछे कोई तरह री तकलीफ हुवे कोई नहीं। अब आ तो एड़ी महादेव री भगत ही, अर माया रो देवणियो महादेव री बीने दुखणी माथे मेहरबानी ही। ही। अब अठीनूं ओ सुजानमल बठूं एक 10 कोस अळगो गांव हो। अरे सा। अब उण लक्ष्मणगढ़ नांव रो एक मोटो शहर हो, उण शहर रे मांई पूगा जको आपरे रिश्तेदारां रा घर पूछिया है। अरे सा। तो आपरी जको बा दूसरी सौतन री लड़की ही नी, अरे, बिन तो एक बढ़िया हवेली बणियोड़ी सेठां रे न बढ़िया दुकानां न अच्छो धंधो हो। अरे सा। जको बिण घर रे मांई बिनो रिश्तो कर दियो है। हमें वो सुजानमल कह्यो, एक म्हारे बडोड़ी लड़की रो रिश्तो करणो है। अरे सा। तो थोड़ी कोई थाकल आसामी हुवे तो बा ठीक रहवे, जको कणे काम काज हुवे न बेटी ने है जको ले जावां ही होरी। अरे सा। बे हगा देखन बोलिया, वो बेटी रे सुख तो हरेक ही देखे है। अरे सा। अर थे तो को हाव गरीब घर में देणी है। अरे सा। सुजानमल कह्यो, हगा, म्हारे कोई बात रो कारण हुयोड़ो, थे हमजो कोई नी। अरे सा। तो के गांव बारले बळे जको एक कृपाराम जी नांव रा है। अरे सा। अर बांरे एक ही लड़को है, धंधो बीजो तो कीं करे कोई नी। अरे सा। अर कृपाराम जी बिचारा कणे खेती रो काम करे न है गरीब स्थिति में। अरे सा। ओ सुजानमल कह्यो, हालो बो घर तो बताओ मने। अरे सा। अब हरेंद्र जी उण कृपाराम जी रे घरे गया तो ढंग रो कोई बिण घर में मोचो गूदड़ो ही हो कोनी। अरे सा। अर सुजानमल मन में जाणियो, हे भगवान ईश्वर, अर महादेव, म्हारो कोई कसूर नहीं है, बा दुष्टण है जको जिद कर लियो। अरे सा। अब बा खुद आन घर देखी कि म्हारो पति इण म्हारे आगली मोटोड़ी लड़की रो रिश्तो गरीब घर में करियो कि नी करियो। अरे सा। अब उण गरीब रे घरे उण दुखणी रो रिश्तो कर परो। अरे सा। अर सीधा ही सुजानमल उठूं रवाने हो ये गया है। अब 15 एक दिन आडा घाल परा अर बुला महाराज ने ब्याव रो मुहूर्त कढायो है। कढायो है। और बिण दुखणी ने ठा पड़ी रे, देखो थे एक बेरोजगार बैठो है छोरो। अरे। अर हाव गरीब घर रो, उठे म्हारो रिश्तो करियो है। करियो है। पण हे भगवान महादेव, थारी मैं भगत हूँ। अरे सा। अर मैं तो आज तक किनो बुरो सोचियो कोनी। नहीं सोचियो। अर म्हारे मौसी माँ म्हारो बुरो सोचे तो महादेव थे जाणो आ जाणे। अरे सा। तो हरेंद्र जी के दूसरा रो बुरो सोचे बिनो राम जी कदई भलो नी करिया करे। अरे सा। दगा किसी का सगा नहीं, अजमा के देख लो, बिना बुलाया आदर नहीं, चाहे जाके देख लो। देख लो। अब अठीनूं 15 दिन पूरा हुया, अर ढमका पांचू रो ब्याव हो। आयो। ब्याव होई परो न रियो न सुबह को बरातां रवाने होई। होया। उण टेम रे माई बा करकसा आइन देख न बोली, पति ने हेलो करियो, अठी आओ। अरे सा। एक ड्रेस तो इने पहरियोड़ की, अर एक ड्रेस थैली रे माई घात दीजो। अरे सा। और जे इण दुखणी ने 1 रिपियो एक मोहरी दे दी, तो हूँ भीत ऊं बचीड़ खान मर जाऊं। अर म्हारे इण बेटी सुखणी रे जको यूं करो, एक बक्सो तो रिपिया न मोहरां ऊं भर देजो। अरे सा। अर एक बक्सो भर दो कपड़ा ऊं। अरे सा। अर अच्छी तरह हंसी खुशी हूं इने बीर कर दो। अरे सा। अब देखो पिता रे घरूं बिण सौतन री बेटी ने तो धन दियो। अरे सा। अर बा जकी दुखियारण बिना मां री, बिने सिर्फ एक ड्रेस थैली रे माई घात परी, अर उठूं रवाने कर। अब हरेंद्र जी, अठीनूं उण पिता रे तो मन में घणो ही बो दुख पावे। पावे। हे भगवान, देखो जबरदस्ती बेटी रो रिश्तो गरीब घर में करायो है। अरे सा। पण वो ईश्वर है, अर बेटी रा कर्म बेटी रे खने है। खने है। लड़की रवाने होती आंखियां मूं आंसू काढ़िया, हे पिताजी, बरात आई, इणूं ही मने पतो लागो के म्हारा सासरिया गरीब है। अरे सा। पण थे हमें इतो अणेसो मत करो, जो म्हारा कर्म होए, ज्यूं म्हारे हाथे होए। अरे सा। अब हरेंद्र जी, सीधी बरातां हागे गांव रे मायने पूगी है। पूगी है। तो वो तो करोड़पति सेठ हा जका कई गाजा बाजा बाजे, लुगायां गीत मंगल गावे है। गावे। अर अठीने वो गरीबियो आपरे बेटे बहू ने घरे ले आयो। अब देखो धीरे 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 होया 10 दिन, 15 दिन, महीनो, 2 महीना होया। होया है। तो रोजीना ही माँ बाप केवे रे बेटा, इतना दिन तो हो तू एक। एक। अर हमें बेटा लोगां रो टाबर लाया, घर में बींदणी आई है, अर तू मजूरी नी करी तो बेटा पार पड़े कोई नहीं। पण देखो हरेंद्र जी, बो कई फालतू रा नशा पता करतो, अर हारो दिन ए जको गेम बीजा खेलणा, ताश अन पत्ता अन चरबर खेलतो। खेलतो। और वो तो 1 रुपया री कमाई करतो कोई नहीं। अब अठीनू how होरा तो बूढ़ा रेगा, बांरू तो मजूरी वे कोनी। अरे सा। आ एक दिन देख अन बोलियो सासू जी, अरे इत्तो मोटो लक्ष्मणगढ़ शहर है। अरे सा। तो कई भागीवान घणा ही बैठा है, अर बांरे घरे जे मैं नौकरानी बणन रह जाऊं, तो है जको मने तिणखा ही मिली। अरे सा। अर सुबह शाम सब्जी न रोटी न बचत होई जकी लावां, तो इणूं अपणो गुजारो चाल जाए। क्यों के मने ठा पड़गी, पति देव रे भरोसे तो भली भूखा मर जो। अरे सा। अब हरेंद्र जी आ दूसरा रे घरे जावे, झाड़ू पोछा करे न कोई रे दन भीतरो गोबर नेके। नेके। अर वा आपरी मजूरी करे न आपरो घर चलावे। अरे सा। अर बा जको एकदम आराम हूँ रेवे, एक हाथ रे कड़ाव रे घासिये माथे तो बैठी रेवे। अरे सा। देखो बा मौसी माँ द्वितीय भाव करियो। करियो है। अब धीरे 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 4-5 साल हुया, अर 5 सालां रे मायने अठीने बिण दुखणी रे दो लड़का हुया। हुया है। अर बा सुखणी बिने एक लड़को लड़की होय गया है। अब बा रोजीना ही दूसरा रे उठे मजूरी करे, अर लाई परी न घरे देवे। अरे। अर इण प्रकार बा आपरा टाबरां ने पाळे और धणी ने हऊ होरा ने पाळे। पाळे। अब धीरे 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 बे टाबरिया ही है जको एक तो 8-10 साल रो और एक 12-13 साल रो होय गियो है। एक दिन बा सुखणी मन में विचार करियो रे हालां बिण खोड़ीली रे जान हिसाब किताब तो देखां। अरे सा। के भाई बिनो घर केड़ो कांई है न किकर उनो खर्चो चले है। चले। अब हरेंद्र जी बा सुखणी आई तो देखो उने तिमणिया न तड्डा न भुजबंद न बा तो फेर न आई बहन ने बतावणे वास्ते। अरे सा। के म्हारी बहन गरीब घर में है, जको बिने बताऊं, देख म्हारा धणी है जो कितो लखपति है। अरे सा। अब दोई बा लड़को लड़की, अर बा बहन है जको आइन कह्यो, म्हाली बहन कठे है? अरे सा। के बिने सासू देख न बोली, मजूरी माथे गी। अरे सा। हैं के हैं करी, बा तो आई बापड़ी जदों ही मजूरी करण लागी। अरे सा। तो जाओ बिने बुलान लाओ के थारी बहन आई है, अर कोई बात करणी। अरे सा। अब बिनो वो लड़को जान कह्यो, माँ, माँ। के हाँ? के मौसी जी आया थाने बुलावे। अरे सा। बा ई मन में कोड करियो भाई, म्हारी बहन है कितो ही वे तो। अरे सा। तो हरेंद्र जी, इण बडोड़ी लड़की रे मन में कोई तरह रो पाप हो कोई नहीं। अब बा बहन ने देख न बड़ी राजी हुई, पण आ बहन तो कोई प्रणाम करणा, माथे ऊपर हाथ फेरावणो, छोटी ही तो ही, आ तो उनो आदर ही करियो कोई नहीं। अर देख न बोली, दुखणी तू हिद गी? अरे सा। के बाई, थने ठा ईज है, थारे बहनोई ए गरीब ही है। अरे सा। अर पिताजी म्हारो इण घर में रिश्तो कर दियो, तो बांधणा जठे छूटणा है। अरे सा। अर टाबरिया ने तो पालणा पड़े। अरे सा। तो तू लोगां रे घरे धंधो करे कांई? तो के दिन में भूख तीन बार लागे, धंधो करणो पड़े। अरे सा। तो जणा यूं करे के नी, पराया घरां में धंधो करे, इण पीछे हूँ थारी छोटी बहन। अरे सा। अर तू म्हारे घरे ही आजा, जको म्हारे दो चार तो गायां है, दो चार भैंसियां है। अरे सा। बे भैंसियां गायां दूवणी, पोटा नेकणा, अर बर्तन मांजणा, कपड़ा धोवणा, म्हारे घरे तू नौकरानी बण जा। अरे सा। जको दूजा हूँ थने 4 रुपया महीने रा हल्ला देऊं, अर बचियो कुचियो खाणो होवे जको ई तू थारो ले जाबो करसे। अरे सा। तो आ मोटोड़ी मन में जाणियो रे, म्हारी बहन है छोटी, जाण मदद करे है। अरे सा। पण हरेंद्र जी, बा तो कपट हूँ भरी, पाप हूँ। अरे सा। अब आ है जको दूसरे ही दिन बठूं तो हिसाब लिया ही, अर आपरी उण छोटी बहन रे घरे नौकराणी बण रोजीना जावे है। जावे। ऐ देखो हरिंदर जी, आप आपरा किस्मत वे है। वे। कह नी, एक तो नार सजे सिणगार, एक तो लुगाई बाई हारो दिन बैठी न्हाणा धोणा ने सिणगार करणा, अर बोरोप्लस, फेयर एंड लवली, पाउडर लगावे बैठी पिलंग माथे। एक तो नार सजे सिणगार, एक तो लावत पर घर पाणी। एक लोगां रे घरे नौकराणी रियोड़ी झाड़ू पोछा करे, बा ई लुगाई है। एक तो नार करे सिणगार, एक तो लावत पर घर पाणी, एक तो नार बांदी कहावत मांदी नाव दासी। एक लुगाई है जको राजावां री दासी बणियोड़ी है। एक तो नार बांदी कहावत और एक कहावत है महाराणी। एक जको राजा री महाराणी बाजे है। पण कर्म आप आपरा हुया करे। अब हरिंदर जी, आपरी सगी बहन रे घरे आ मोटोड़ी बहन नौकराणी रहगी। रहगी। क्यों, दोनों दो मां थी। अब धीरे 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 समय बदीतमान होतो गयो तो रोज जको सुबह रो खाणो होतो नी, आ शाम रा जावती जण के ले, ए ले, थारे टाबरां रे और सब्जी न रोटी ने चावल ले जा। और शाम रो होतो जको सुबह देवती। आ कहती है, भाई, गरम हुए तो म्हारा टाबरिया न होरा जीमेगा। हाँ, थारे कर्म ही एड़ा ही करियोड़ा, इण मूंडे ने भळे मसूर री दाल। तो आ मन में सोचियो, हे भगवान, विधाता म्हारे लेख एड़ा ही लिखिया है। लिखिया है। और मने न म्हारे टाबरां ने ठंडो ही भोजन मिले। मिले। अब रोज बा ठंडो भोजन देवे, बासी ऐंठियो चूंटियो, अर आ दुखणी आपरो टेम पास करे। करे। एक दिन रो समाज हो गयो हरिंदर जी, अठीनूं है जको धनतेरस न दूसरे दिन है जको दीपावली रो तिवार हो। हो। दीपावली रो तिवार आयो न टाबरिया बे खासा मोटा होगा। होया है। बे देखन बोलिया, ए माँ, रोजीना ही ठंडो भोजन थे म्हाने लान जिमावो। जिमावो। अर क्यों, आपणो तो घर है, गरीब है, जको रोज खाणो बणावा इतो पावर है कोई। आज माँ दीपावली रो दिन है और दीपावली रा है जको म्हाने गरम खाणो तो आज लान थे जिमावो। अरे सा। अब हरिंदर जी, बे टाबरिया आ बात करी अर के उण दुखणी रे आंखियां रे मांयनूं आंसू री लड़ियां छूट गई। अरे सा। बा देखन बोली, रे बेटा, मैं म्हारे ही विधाता लेख एड़ा ही दुख रा ही लिखिया। अरे सा। अर म्हारो नाम ही दुखणी है। अरे सा। अर बेटा, इण घर में थे जन्म लियो, बाप तो थारो ओ है, 1 रुपयो ही कमावे कोनी। अर रोजीना ही रोवता फिरे, नशा करे, अर कोई हक रे मिनख री तो ए संगति करे कोई। नहीं। पण आज म्हारी बहन ने मैं कहूं, जको आज कुछ न कुछ गरम खाणो लाऊं थारे। लाऊं। अब हरिंदर जी, आ दीपावली रो दिन हो न कह्यो, भाई, फुर्ती हूं धंधो निवेड़ दूं, अर पछे मने घरे जाणो पड़ी। अर के आ देख न बोली, ले, इण भगोला में पड़िया सुबह वाला चावल न रोटियां, ले जा दाल। अर के हरिंदर जी, आ देख न बोली, ए भाई, आज तो दीपावली रो दिन है। अरे सा। और आज म्हारा छोरा कह्यो, मासी रे उठूं गरम खाणो लाजो। अरे सा। आ देख न बोली, बोली बोली ले जावे तो ए दाल चावल सुबह वाला ले ही जा। अरे सा। अर घणा ही हक रा खाणा भावे थने न थारे टाबरां ने, तो घरे मोला आई लो। अर म्हारे अठे थाने गरम खाणो दूं कोई नहीं। आ देख न बोली, थू म्हारी तो है हगी बहन। अरे सा। अर बे टाबरियां रे थू मासी लागे, यूं करे तू। अरे सा। आ देख बोली, है गरम न अर म्हारा आगे एड़ी बातां नी करणी। अरे सा। ले जावे तो ठंडो खाणो है। अरे सा। अर जा, आज तू गरम खाणो मांगणो हरू होगी, हमें म्हारे घरे थने नौकराणी राखूं कोई। नहीं। अब अपशब्द बोल परा, अर बीने चार धक्का देन घरूं बारे काढ दी। काढ दी। अर आ मोटोड़ी बा दुखणी है जको रोवण लागी। ए भाई, थू म्हारी हगी बहन होई परी, थू म्हारूं द्वितीय भाव करे है। अरे सा। हरिंदर जी, आ कूकती कूकती उठूं रवाने हुई। हुई है। अर मन में विचार करियो, रे भगवान, देखो थे। अरे सा। अब मैं घरे जान टाबरां ने कांई जवाब देऊं? अरे सा। उण टाइम में हरिंदर जी सुबह री 10 एक बजियोड़ी ही। अरे सा। आ तो किरोध रे मांय उठूं रवाने हुई, ए भगवान, अब जीवता रहणा में म्हारे सार नहीं है। अरे सा। अर मैं आखी उम्र हुई इतनी म्हारी, ए जको उम्र आयगी, भगवान महादेव रो रोजीना मैं नाम रटूं। रटूं। अब हरिंदर जी आ किरोध करियोड़ो न आंखियां रे मांय आंसू री लड़ियां पड़े। पड़े। आ तो सीधी बिण लक्ष्मणगढ़ शहर हूं है जको रीस रे मांयने बारे निकळ गई। के बेस अब दूसरो तो कोई रस्तो लादे है नी। अरे सा। टाबरियां ने ठा पड़ी जणा बे म्हारा बच्चा है जको कळपी। अरे सा। अब हूँ सीधी है जको जाऊं जंगल रे मायने। अरे सा। जंगल में जाऊं जको बेती कोई हिणिया खीपड़ा रो कोई नोड़ियो डोरियो काट लेऊं। अरे सा। अर मोटा मोटा लकड़ियां रा दो भारा लाई परा। अरे सा। अर अठे कोई सेठ साहूकारां रे उठे मोल बेचूं, बांरा 2 आना 4 आना बाटी चक्का रा चावल न बीजा ले जाय अर गरम पका अर म्हारा बेटा ने जिमाय देऊं। दूजो तो कोई हमें आपां ने सारो देवणियो है कोई। अरे सा। आ वठूं रवाने हुई हिम्मत करन, के कदे हिम्मत नी हारणी चाहिए। अरे सा। अर जे भगवान शंकर रे घरे न्याव है और मैं भगवान रो नाम रटियो हूँ तो महादेव मेहरबानी तो करेला ही। करेला। अब हरिंदर जी, आ जंगल रे मायने क्यों कवाड़ियो बीजो तो खने हो कोनी। अरे सा। आ देखियो सूखी सूखी लकड़ियां रा मोटा मोटा भारा बांध लाओ। अरे सा। आ गांव कासी देर बे बोकरी आगे लोगां रा खेत हा। अरे सा। खेतों हूँ आगे मील एक बारे गी न के हरिंदर जी, आगे एक मोटो बड़ ऊबो। अरे सा। अर उण बड़ रे पेड़ री छाया रे मायने एक गौ माता कष्ट में आयोड़ी, अर यूं आडी सूती। अरे सा। अब बिण गौ माता बा ब्यावणी बिने बा बच्चे ने जन्म देवे। अरे सा। पण वो बच्चो आधो तो गौ माता रे शरीर में न आधो बारे। अरे सा। अर वा गौ माता किर्रावे पड़ी पड़ी है जको बड़ी दुख पावे। अरे सा। अब आ दुखणी उठूं बहती बहती एन बड़ले रे खने पहुंची, मार्ग बहतो खने। अरे सा। के देखो भगवान भगत रे हमेशा ही है जको भेळो हुया करे। हुया करे। अब भगवान महादेव री एड़ी मेहरबानी हुई जको बा गौ माता मनुष्य री आवाज में बोली। बोली। ए बाई, तू कुण है बेटा? अर म्हारी जे अगर थोड़ी मदद कर देवे तो मैं थारो एहसान भूलूं कोय नहीं। के आ एकदम अठी अठी झांकियो रे भाईड़ा, कुण बोले? अरे सा। के आ देख बोली, कुण बोलिया सा? के आ मैं हूँ गाय। अरे। के गाय कद बोलती? ए बेटा, आज मैं कष्ट में हूँ, अर म्हारो बच्चो है जको जन्म लेन बारे नी आवे, जको तू म्हारी मदद कर। अरे सा। अब आ एन गौ माता रे खने जान गऊ प्रणाम करिया, बहुत नित नेम वाली ही। अरे सा। आ कह्यो, ए गौ माता, आज थे मनुष्य री भाषा में कीकर बोलिया? अरे सा। गौ माता कह्यो, तू यूं कर, म्हारे पेट रे माथे हाथ फेर। अरे सा। जको म्हारे पेट माथे तू हाथ फेरी न धीरे धीरे वजन देई नी, अरे सा। जण म्हारे वो बच्चो जन्म जाई। तो मने कष्ट नी हुवे। अरे सा। अब हरेंद्र जी आ गौ माता री मदद करी के 5-1 मिनट गौ माता है जको बिन बछड़े ने जन्म दियो। दियो है। अर गौ माता देखन बोली, ए भाई, थारे मायने कणी दुख तकलीफ हुवे तो मैं, थू म्हारी मदद करी, थारो मैं एहसान उतारूंला। अरे सा। अब वा उण गौ माता हूँ प्रणाम कर अर सीधी आगे रवाने होय। 50 एक पांवडा आगे गी, के एक कोई थोथो पेड़ हो। अरे सा। उण पेड़ हूँ हरेंद्र जी आधी नागण तो बारे निकलियोड़ी। अरे सा। अर आधी उण पेड़ रे मायने। अरे सा। तो कंकेड़ी नागण ही असली मणिधारी नाग। अरे सा। अब बा नागण है जको बारे इने बहती देखी, के बा मनुष्य री भाषा में बोली। बोली। ए भाई, ओ म्हारो पति देव है नागराज। अरे। अर इने ऊपर आ केंचुली जको आपां मारवाड़ी में कहां नी कांचली। अरे सा। अब बा बिन सर्प रे कांचली एड़ी आई हरेंद्र जी, जको बिन आंखें हुई दीखणो बंद होगो। होगो है। अरे वो घणी मेहनत करी, पण बा ऊपरू कांचली उतरी कोय नहीं। आ नागण देख न बोली, ए बाई, तू जे म्हारे पति री इती मदद कर देवे, तो थारो मैं अवसान कदी भूलां कोय नहीं। अब हरेंद्र जी उण टाइम में आ देख न बोली, थे हो नाग, अर मैं हूँ मनुष्य। तो के बाई, थारे म्हारे बिचे शंकर भगवान री आण है और थारे मैं कोई धोखो करां कोय नहीं। अब हरेंद्र जी उणी टेम रे मांय आ देखियो, मरणो एक बार है, कोई बार बार तो मनुष्य मरे कोनी। अरे सा। आ जाई परी न बिण नाग देव रे ऊपर बा कांचली ही, जकी चिमटी में पकड़ न होले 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 खेंच न उतारी। अर उतारता ही वो नागराज बड़ो प्रसन्न हुयो। हुयो है। वो प्रसन्न हुयो। अर उणी टेम रे मायने जको वो नागराज देख न बोलियो, बाई, अर म्हारे लायक कणी थारे काम पड़ जावे और कोई दुख तकलीफ में हुवे तो मने याद करजे, जको मैं, थू म्हारी मदद करी, मैं थारो एहसान उतारूंला। अरे सा। अब आ उण नाग री कांचली उतार, अर उठूं बा देखियो मैं लकड़ियां लावण ने जाऊं। अरे सा। होएक पांवडा आगे न सूखी सूखी लकड़ियां बिने दिखी। दिखी है। अरे हरेंद्र जी, एक मोटो आगे आपने केवूं दरखत ऊभो कोई। ऊभो है। बिण दरखत रे नीचे एक छोटो सो आसण बिछायोड़ो अर 108 साल री एक बूढ़ी डोकरी बैठी। बैठी है। तो बा डोकरी हरेंद्र जी कुण ही के वन माता, जको जंगल री रक्षा करण आली। अरे सा। अब बा वन माता है जको इने देखी आवती अन के यूं उण पेड़ री छाया रे मायने सोई गई। अरे सा। सोई परी न देख न बोली, अरे रा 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 रा, म्हारा हाथ पग न कमर इतो दर्द हुवे है। अरे सा। जको जे कोई म्हारे मालिश नी करी तो म्हारो प्राण निकल जाए। अरे सा। अब बा पड़ी पड़ी करे, अरे रा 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 रा, अरे रा रा, शरीर दुखे रे, अरे शरीर दुखे। अरे सा। के आ दुखणी है न खने जान कहो, मासा राम राम। आव बेटा, आव बेटा। ए मासा, इण कांकड़ रे मायने थे अठे एकला कीकर हुता हो अठे? अरे सा। आ बूढ़ी डोकरी बणियोड़ी वन माता देखन बोली, बेटा, म्हारा हाथ पग घणा दुखे है। अरे सा। जको म्हारूं हमें बेईजे कोनी। अरे सा। अर थारो भगवान भलो करी महादेव, अर थू जे थोड़ा म्हारा पग दबाई दे, कमर दबाई देवे, तो मने होरो आय जावे। अरे हरेंद्र जी, आ तो बहुत ही दयावान ही, संस्कारी ही। अरे सा। आ देख न बोली, थे ही म्हारे धर्म रा मां ईज हो। अरे सा। अब उण वन माता रा है जको आ चरण दबावणा हरू करिया। करिया है। चरण दबाया दसेक मिनट, अर के वन माता बैठी हो, माथे ऊपर हाथ धरियो। धरियो है। ए बेटा, तू है जको म्हारी इतनी सेवा करी न म्हारा चरण दबाया। दबाया। तो बेटा, अब जो तू मांगे, जिवी मैं तने देऊं। अरे सा। आ के बावजी, मैं तो अठे लकड़ियां रो भारो लेवने आई हूँ, आज म्हारा टाबर भूखा है। अरे सा। उण टाइम में डोकरी रूप पलटियो। अरे सा। अरे रूप पलटन शक्ति रूप बणी। अरे आ हामी झांकियो, अरा रा रा रा, हे माता जी, आप कुण हो? अरे सा। के बेटा, मैं कोई बूढ़ी डोकरी नहीं हूँ। अरे सा। मैं इण जंगल री रक्षा करण वाली वन माता हूँ। अरे सा। अरे बेटा, म्हारो आशीर्वाद है, जा एक तो आ पोटली पड़ी जको थारे घरे ले जा। अरे सा। हे माता जी, इमें? के इण मायने बेटा है सोने री मोहरां, चांदी वाला रिपिया। अरे सा। ए ले, ले जा, अब आज हूँ आगे थारे कदे दुख नी रेवेला। अरे सा। ले आ पोटली। अब बिने बा पोटली हाथ में झिलान कहो, ले बेटा, आ एक थैली भळे है। अरे सा। इणमें माता जी? तो बेटा, इण मायने है हीरा। अरे सा। और इणमें है सात धान। अरे सा। तो जो कोई भी वस्तु थारे घर रे माई खाणे पीणे री जरूरत हुवे, उण टेम रे माई इण थैली ने हाथ जोड़ परा अर कहणो, ए वन माता, अब इण थैली देव कनूं म्हाने जको चूरमो जीमणो, हलवो जीमणो, जकी वस्तु अर जको धान मांगी, बो धान ही 100 मण थारे एक पलक रे माई हाजर कर। अब वो इतो वरदान दियो, वन माता कह्यो, तू म्हारी मदद करी अर म्हारा चरण दबाया, तो भाई अब थारे ऊपर मैं प्रसन्न हूँ, अर मने महादेव भेजी है के म्हारी भगत है जको इने हमें दुख मेट दे तू। अरे सा। अब बा थैली और धन री पोटली मिली, नरेंद्र जी दुखणी बड़ी राजी हुई। हुई है। अर टंटोल देखिया रिपिया न मोहरां है, हमें अपणा तो भाई दाळद दूर होगा है। होगा है। अब वन माता कनूं आशीर्वाद ले, अर बा धन री पोटली लेन उठूं पाछी बा रवाने हुई, घरे आवे है। आई है। तो हरेंद्र जी गरीब स्थिति में ही कपड़ा फाटोड़ा ने गहणो बीजो तो बिने होईज कोनी। अरे सा। एन आगे बा जको नाग बैठो हो, बो कांचली में फसियोड़ो न बिने आंखियां बंद होयोड़ी ही। अरे सा। बो नाग राजा हेलो करियो, ए बाई दुखणी, रुक, एक थने मैं ही है जको थारी मदद करूं। अरे सा। आ देखन बोली, वन माता म्हारी तो मदद कर दी, अर अब म्हारे तो भगवान री मेहरबानी हूँ कोई तरह री तकलीफ है कोई नहीं। नाग देवता कह्यो, बाई रुक जा। अरे सा। आ मैं तने मणि देऊं, म्हारे इण बम्बी रे माई है। अरे सा। जको आ म्हारी आ मणि तू ले जा। अरे सा। तो कोई भी वस्तु थारे जोईजे तो इण मणि कनूं तू मांग लेजे। मांग लीजे। और थारे घर रे मायने पूजा करणो देव स्थान रो आलो है, बिण में आ लिजान तू मणि मेल देजे। अरे सा। तो बेटा दूसरा ने किने केजे मती। अरे सा। और थारे घर रे मायने पूरी रात भर इण मणि चांदणो रेवेला। रेवेला। अब आ दुखणी बड़ी राजी हुई, बा एक मणि ही जको आप ओरणे रे पल्ले बांध ली। बांध ली। अब उठूं बेवे खुशी रे माई, खुशी रो ठिकाणो नी रियो हरेंद्र जी। अरे। महादेव री कृपा होगी। कृपा हुई है। अब उठूं एन बा आगे गाय ब्याई नी, उण जागा उण बड़ले नीचे आई। आई है। क्यों खनू मार्ग बेतो। अरे सा। के गऊ माता बोली, ए बाई दुखणी, अब तू यूं कर, मने है जको टोळ न थारे घरे ले जा म्हारे बछड़े ने। अरे सा। तो इणो कारण के थारे घर रे मायने कदे भी धीणे री धान री कमी रहे कोई नहीं। मैं देव नी गाय हूँ, मने महादेव ईज भेजी थारी मदद करने। अरे सा। और थारा बच्चा इतना साल होया मिर्च रोटी खावे न थे दुख भुगतो। भुगतो। तो अब आज हूँ है जको म्हारी कृपा, गौ माता री कृपा थारे पूरे परिवार माथे हो जाई। हो जाई। अब हरेंद्र जी हाथ में धन री पोटली, अर खने ओढ़ने रे पल्ले बांधियोड़ी नागमणि। अरे। अर गौ माता ने बछड़े ने टोळ परोन सीधो दुखणी आपरे घरे ले आई है। अब घरे आइन हऊ औरां ने कह्यो के थारा बेटा तो है जको उल्टे रस्ते बेवे, नशा करे। अरे। अरे सट्टा खेले जो आने तो हूँ पइया दूं कोई नी। अरे। बढ़िया अच्छा कारीगरां ने बुलाए, अर अपणे रेवण ने बढ़िया मकान बणाओ। अरे। हऊ कह्यो, ए बेटा, आ काई बात हुई? के महादेव री हुई है कृपा। अरे। अर महादेव डोकरो, अर वन माता आ धन री पोटली दी है। दी है। अर आ गौ माता है जको जे दूध री अपणे कोई काम काज हुवे, जरूरत हुवे, तो 1.25 मण दूध देवणे आ राजी है। अरे। है के आ चमत्कारी गौ माता है। अरे। और गौ री सेवा करे तो हरेंद्र जी, उणने है जको माथे राम जी भी राजी रहे, भगवान विष्णु री मेहरबानी हुया करे। अब अठीनू है जको बातां रो समय तो बेगो ही गुजरे। गुजरे। अर आ दुखणी रोज महादेव रो है जको मंत्र बोले, साधना करे न के बस माया किनी महादेव री। अरे। कोई पूछे माया किनी, महादेव री। अरे। अब 6 महीना हरेंद्र जी आंरो तो रंग ढंग ही एक अलग होगो। अरे। ए बढ़िया हवेली बणाई दी ने छोरा है जको हकरी पाठशाला में पढ़े। पढ़े। अर इने दुखणी रे देखो गळे में बजर कंठी न तिमणियो न हथफूल न बीजा न माया ने आदेश वे। वे। अर महादेव री मेहरबानी हुई जणा पछे काई कमी रेवे। अरे। अब हरेंद्र जी धीरे धीरे, धीरे धीरे गांव में ठा पड़ी रे कृपा राम रे देखो खनी बेटे री बहू महादेव री भगत है। अरे। अर घर रे मायने इतनी गरीबी ही, पण बे तो आज करोड़पति होय गया है। अर वन माता रो वचन हो के इण पोटली ने खोल देखजो मती। अरे। अर यूं अपूठो मुंडो राख परो, बचका भर भर रिपिया न मोरां काढ़िया जाजो, निठे कोई नी। अरे। आ थाने बेटा मैं रिद्धि सिद्धि देऊं। अरे। अब हरेंद्र जी बात फैलता फैलता है जको बीनी बहन खने पहुंची। पहुंची है। कह्यो, ए थारी बहन दुखणी इतनी गरीब ही, अर आज तो थारे ही नी है जेड़ी बीने हवेली बणायोड़ी। अरे सा। बा कहे, नहीं सा, म्हारे जचे ही कोनी, म्हारी बहन तो म्हारे अठे नौकराणी रेवती। अरे सा। अर वा तो भूखा मरती। अरे सा। तो कहे, तू जान देख तो खरी, तो मोटो शहर हो जको थोड़ी बाई छेटी पड़ती। अरे सा। अब हरेंद्र जी एक दिन बा छोटोड़ी बहन बड़ी कपटी ही। अरे। अर घमंड घणो हो। अरे। बा आन देखन बोली है, भाई, तू ओ करियो काई, किने उठे डाको डालियो? अरे। क्यों? तो थारे तो हावी गरीब ही ना, इतनी मोटी हवेली न ओ होनो गहणो न रिपिया ने आया कठूं? अरे। आ हरेंद्र जी विश्वास वाली ही, झूठ बोलती कोनी। अरे। आ मन में जाणियो, म्हारी हगी बहन है, म्हे एक बाप री बेटियां हां। अरे। तो म्हारी बहन हूं मैं काई छिपाऊं? अरे। आ छोटकड़ी कह्यो, तू म्हारे घरे आवे ही कोनी धंधो करने। अरे। आ कह्यो, म्हारे महादेव री कृपा होगी, हमें मैं लोगां रे घरे झाड़ू पोछा क्या वास्ते करूं? अरे। हमें म्हारे इण गौ माता री सेवा करूं, अर म्हारे सासू ससुरा री सेवा करूं, जको म्हारो राम जी भलो करी। करी। तो मने बताओ, धन थारे आयो कठूं? अरे। आ भोले मन री हरेंद्र जी, आ देख न बोली, जणा हेठी बै थने पूरी कहानी बताऊं। अरे। अब आ देख न बोली, देख उण दिन दियाली रा थू मने कह्यो नी। अरे। के है जको गरम भोजन भावे तो घरे बणाई लो। अरे। जणा मैं रीसां बळ अर क्रोध कर भगवान माथे न मैं कह्यो, आज तो जंगल मूं सूखी लकड़ियां लान बेच न म्हारे टाबरां ने गरम भोजन जिमाऊं। जिमाऊं। तो भाई मने पहल पोत तो मिली आ गौ माता। अरे सा। अर उण बाद में मिलियो एक नागराज। अरे सा। अर बारूं आगे गी जणा शक्ति देवी ही जको वन माता डोकरी रो रूप धारण बैठी ही। बैठी। अर वन माता मने आ धन री पोटली दी। दिए। के तू गरीबणी है, थारे कपड़ा ही फाटोड़ा, टाबरिया घरे भूखा है। अरे सा। ए ले आ धन री पोटली देऊं, थारे तो सात पीढ़ी में धन निटे कोई नहीं। तो भाई आ भगवान महादेव री म्हारे ऊपर कृपा हुई है। हुई है। अरे हरेंद्र जी, इने बा घमंडी बहन इन छोटकड़ी, अरे। इने मन में कपट भयो। भयो। आ रा रा रा, क्यों एड़ी ने कदे भी मन री बात नी बताणी चाहिए। अरे सा। पण आ तो विश्वासी ही। अरे सा। आ देखियो रे, नी हुवे तो आज हुई है, जको घरे जान कोई पुराणा कपड़ा पैर परा। अरे सा। अर कपड़ा ने जगह जगह चकूड़े फाड़ दूं। अरे सा। अर मैं ही सीधी है जको जाऊं जो कोई गऊ मिली, नाग मिली, पछे बा वन माता मिली। अरे सा। जणा पाछी म्हारी बहन हूं ई मैं डबल है जको लखपति बण जाऊं। पण बा तो पापणी ही। अरे सा। बा आपरे घरे जान बहन वाली स्टोरी बणाई। अरे सा। फाटोड़ा कपड़ा पैर अर नगर हूं बारे कांकड़ में पूगी है। पूगी है। के हरेंद्र जी, बिण बड़ले रे नीचे जठे बा गाय ही नी। अरे सा। उण जागा आगे के मोटी शेरणी बैठी। बैठी है। आ एन शेरणी रे कने पूगी न शेरणी कर होकळ न दौड़ी इने लारे। लारे। लारे दौड़ी न उठीने कांकड़ दकी ने नावे। अरे सा। एन आगे जिण रूंखड़े में वो नाग देवता हो नी। अरे सा। वो नाग देवता आगे मार्ग में बैठो, फुण कर परो जोर ऊं फूंक दी। अरे सा। अर नाग नागण बीने लारे दौड़िया ने बा तो ता, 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 ग्यारथिया तेरथी मनाया। मनाया। बिण ऊं आगे पहुंची, अर आगे वन माता बैठी। बैठी। अर आ जान कह्यो, ए बाबजी, मैं गरीब हूँ। अरे। अर म्हारे घर रे मायने एक वक्त रो धान ही है कोनी, टाबर भूखा है। अरे सा। अर वन माता, मने ही है जको पोटली दो। देवो। वन माता बा तो देवी ही हरेंद्र जी। अरे सा। दृष्टि लगाई, आ रा रा रा, लालच री कोई हद हुवे है। अरे सा। अर आ घमंडी औरत है जको म्हारूं कपट करने वास्ते आई है। आई है। लखपति होते तके इणी नीति खराब हुई, जको म्हारे आगे आन गरीब बणी है। अरे सा। अब बा वन माता बूढ़ी डोकरी बणियोड़ी देख न बोली, जा बेटा, जेड़ी थारी भावना जेड़ो ही थने फळ मिली। अरे सा। के कह री, तू लखपति है। अरे सा। अर तू म्हारी भगत जको दुखणी री तू होड करी है। अरे सा। अर म्हारे मायने तू कपट करने वास्ते आई, तो जा, तू गरीबपणो चावे तो हमें तू गरीब हीज बणेला। अरे सा। अरे आ देख बोली, मैं तो धन री पोटली लेवण ने आई। अरे सा। तो देख भाई, थारे घर में धन री कमी नी ही, थारे नीति री कमी है। अरे सा। तो जा, थारे नीति जेड़ो बरकत होई, अर अब दो घड़ी रे मायने थारो सारो धन है जको नष्ट होय जाई। अब वन माता उठूं बीने सराप दियो, अर बा घरे जान देखे, अर हरेंद्र जी, कानी कानी कमरा रा ताळा टूटोड़ा पड़िया। अरे सा। अर बिण हाऊ होरा ने धणी ने बे एक 10 चोर आया जको मुंडा बांध परा लिजान बुआरे में बंद कर दिया। कर दिया है। अर घर में जितो धन दौलत बर्तन भांडा कपड़ा लत्ता हा, जका सारा ही बे चोर गाडा भरन ले गया है। क्यों, बा तो वन माता रो सराप हो। अरे सा। अब आ गरीबी देखी, अर उणी टेम रे मायने बखती बखती आवे, आ म्हारी बहन है मोटोड़ी है जादूगरणी। अरे सा। अर आ काई ठा काई करियो जको मैं तो हुग्या गरीब, अर आप है जको लखपति बणगी। बणगी। अब गांव रा म्हारो न्याव करो, आ जादूगरणी है जको काई ठा केड़ा ही जादू करिया, अर म्हारे घरे नौकराणी बणन आवती ही। अरे। अर म्हारे घर में केड़ो ही टोटको कर परो नेकियो जको मैं तो गरीब होय गी हूँ। बा देख न बोली, ए बाई, मैं तो आज तक किणो ही बुरो नी करियो। करियो। अर तू म्हारे माथे बजो लगावे? लगावे। आ जोर जोर हूँ बकणी हारू इण घर में भाटा फेंके। अरे सा। अर उणी टेम में आ देख बोली, हे शंकर भगवान, मैं निर्दोष हूँ, आप म्हाने माया दी। दी है। अर म्हारी बहन म्हारे कलंक लगावे। अरे सा। उण टेम रे मायने शंकर भगवान जटाधारी प्रकट हुया। हुया है। प्रकट होन देख न बोलिया, ए मूर्ख, और थारे घर में कोई बात री कमी नी ही। अरे सा। अर तू इणी होड कर, अर गरीब बण परी, अर वन माता कने गी। गी है। तो जा, थारी नीति जेड़ो बरकत होगा। होगा है। और आ म्हारी भगत है, कोई जादूगरणी है नहीं। अरे सा। इणे ऊपर तो म्हारी कृपा हुई और इणे अब सात पीढ़ी में धन निटे कोई नहीं। पण थारो बाप और दबाव में आयोड़ो, इणो तो रिश्तो गरीब घर में करियो और थारो अमीर घर में करियो। अरे सा। तो बेटा, बेटी आपकर्मी हुया करे है और भगवान रो भरोसो विश्वास राखे तो बिने कदे दुख रेवे कोई नहीं। अब आ उठूं रीसां बळियोड़ी रवाने हुई, माँ बाप कने गी। गी है। अर जान पिताजी ने माँ ने बात कही के मैं तो पिताजी गरीब होगी, अर बा दुखणी है जको अमीर बण गई। बण गई है। उण टाइम में उणो पिता देख न बोलियो, ए बेटा, थारे माँ रे दबाव में मैं आयोड़ो हो। अरे सा। अर बेटी रा कर्म बेटी रे खने हुवे है। अरे सा। थने अमीर घर में दी, पण थारा किस्मत हकरा कोनी, जो तू गरीब होई। अर बिने हाव गरीब घर में दी, अर बा महादेव री भगत ही, सच्चाई माथे री, नित नेम राखियो, जण आज बिण घर में कोई कमी है कोई। नहीं। अब इण प्रकार है जको हरेंद्र जी, आ कहानी उण सुखणी और दुखणी बहन रे साथ रे मायने आ बरतीजी ही। अरे सा। और देखो, अंत समय रे मायने बा दुष्टण है जको इत्तो अहंकार राखती, पण बा दुखणी आई माँ प्रणाम करिया। अरे सा। ए माँ, म्हारे मन में कोई तरह रो द्वितीय भाव नी है। अरे सा। अर जे द्वितीय भाव राखियो तो माँ थे राखियो। अरे सा। और म्हारे जन्मती री माँ मरगी और मैं तो थाने माँ समझिया। अरे सा। और थे इत्तो म्हारे मायने अंतर राखियो, पण म्हारो भगवान माया रो देवणियो महादेव री कृपा ही, जण म्हारे सब बातां होई। तो जणा इण बात हूँ देखो हरेंद्र जी, श्रोता ने ओ ज्ञान मिले। मिले। के भाई मौसी माँ जद कद भी कोई बेटा बेटी हूँ द्वितीय भाव राखे तो आ बात राम जी रे मन नी भावे। और बेटी रा कर्म बेटी रे खने होया करे। बेटी अगर अच्छा कर्मां री है तो पिता धन नी देवे तो ही बिने कोई कमी रह कोई नहीं। और बेटी रा कर्म माठा है, जे पिता करोड़ों रुपया दे देवे तो ही बा गरीब हो जाया करे। अरे। और भगवान माया रा देवणिया महादेव री कृपा हुवे तो बांरो कोई बाल ही बांको कर सके कोई नहीं। तो आ कहानी श्रोता ने सुणाई, आ केड़ी काई लागी जो कमेंट करन कहीजो सा। अरे। और अगर इण मांय किणी प्रकार री भूल चूक त्रुटि वे तो मैं आप सब लोगों क्षमा चाहूं। अरे। और बोलो श्री मायापति महादेव की जय हो।